बहुत सुंदर सामने कौन संजय के सामने वाला पगला मौसा का मने मंगड़ू चाचा कौन सामने वाला बाद में कही है यार तो खाए भागे जाता है। और चलिए हम के बीच में हमारे मौसा हमारे भाई मित्र खेसारी भाई के भाई हमारे मौसा हमार मौसा बड़का मौसा छोटका मौसा सब लोग के आगमन भइल बा। हम चाहब कि मौसा के माइक दे 2-4 शब्द रुआ बोली। वाह का कुछ बोले का परी का दूनी हाँ ए बाबू ये ठंडी में सर्दी आ गई बनी आज जानते बड़लो जब बूढ़ पुरनिया तो होइए गई बड़ी ठंडा कहेला जे लइकल से हम ना बोले लइकल से हम ना बोले जवान का लग है भाई अब बूढ़ऊ का कहियो ना छोड़े चाहे 10 गो उड़त ना जाए। खुशी जी खुशी का करिए आगे नेहारा कहे का मतलब बबुआ ये कॉलेज तो हमरा लगे बाला बाकी नॉलेज से धक्का धुक्की क के चलत है। और खुशी जय जय और नेहा मेरा भाई टिप्पू अपू सारे स्टूडियो वाले पटना उखड़ के अरे संजय साहब यार कहां का संजय खाना बाद में खाया भाई मेरे हमार रही के ये दादा हबराई है तो बुझाता रही के ये दादा हबराई है तो बुझाता कि केहू के केहू से निभहिला नाता। वाह अब्बर भैया नरेंद्र सिंह जी बाजू टोला मंच पे चले आएंगे नौका बबुआ बड़े बालो अभी बबुआ लोग हम यह कहे कि ये जाके गौतम बाबा इधर गौतम बाबा बड़े हो मौसा हाँ 1 मिनट रुक जा तन साउंड बढ़वा दो केले बड़ो एक आध तारा बगल में अब हाथी पर नरेंद्र भैया रेबीगंज हमारे बहुत बोले बोले गौतम महाराज की बोले नाथ बाबा की बगल में गंगा मैया की वीर बजरंगबली की जतला दशहरा पे डाई ले कोई रलिया तो आज लोग का कल्याण लइके दरिया भालियो बिलो होई जयकार तो मामूली हिम्मत बाप रे बाप ना भाई तो गोली ताल के बंदूक में भराइल बा खूब खिंचाइला भगवान के नाम आला या भगवान लेके हो ये सब खिसा में कहल बा जब सुलू रे चिड़ैया तोरा बुझले के फेरबा और ऊपर टहाटो तोरा नीचो में ओलहेरबा तो बबुआ लो से है कहे कि नया नया तो बड़ा लोगी पढ़ाई तो पढ़ते बड़ा लोगी पढ़ाई में तो हरज नहीं है बाकी ऐसा बात बा कि तहल के ऊपर एगो हम गीत गाए जितना लोग पढ़ले पढ़ो कॉलेज के छोड़ दिया नॉलेज में ढुकावे के पड़ी जाए खेसारी के बाबू का कहता है भाई यूट्यूब वाले आप लोग मौसा के कैमरामैन मौसा को फोकस करो बाबू नहीं तो हवेली में सबका कल्याण होगा। ये बजाहू वाला लोग बा मौसा ये तो हम आगे आगे देखो आज बन असगरवा भैया रजना भैया शत्रुघ्ना भैया तो एक से एकाल है कलाकार भाई लोग आइल बा बाकी लोग सनारी बने तेज तो ये लोग सनारी आ यही में बुढ़वा एगो आइल बा अनारी ये लोग के भाई कॉलेज के लिखल गीत गावेला लो हम चौरा के सीखल गीत गाई ये लो हीरो हो बाजार के अहो हीरो होई बाधार के। वाह मौसा साहब बजाओ ताली जोरदार। अरे पैसा तो मांगत लगी तलिया में का ठंडा बरला हाथवा पे बगली में घुटा लो शाम राव साजा भैया शाम राव कम से कम बजाओ लोगी शाम राव दोनों माइक के तो
ये बेरा के कलाकार भाई कुली लिखल गीत गावेला लो हम जब पढ़बे ला कोई नहीं तो हम कौन चीज लिख के गाई बाकी कॉलेज छोड़ लो ले से चली ले आ यही से अरे तली हंसा खुशा दिले जितना बीमारी जेकरा होई सब भाग जाई हंसल ऐसा चीज हो कि दुख बीमारी सब भाग जाए खुश रहे हमार बाबू कहल बा अरे तो कहे तो ढोलक मजीरा हरमुनिया बजौली ना हम मजीरा आ तो बहुत चौरा में गावी जोगीरा लाठी लेने गधा पर आ गीत सीख ले बड़ी बाधा पर वाह जी वाह तो चली भूल चूक हो जाओ तो रउआ लोग ये नाराज जल होके हाय बबुआ लोग के ऊपर हम चली कुछ गावत चली आए बबुआ लोग के समझे के पड़ी केले केले मजीरा बजत हो आए असगर में दे दी मौसा चाम के ढेर लोग आइल सबके स्वागत रुआ हाथ से हो जाओ हम लोग नागेंद्र भैया मुस्तफा खान साहब सब लोग आइल बा देखो बाबू भाई है मेरा बेटा बेटी के पैदा कैले बा तो ये कहता कि हमार बबुआ जब ऐसा पढ़ी कि डॉक्टर हो जाई केहू कहे दरोगा हो जाई केहू कहे पुलिस